खरोरा के भरत देवांगन स्कूल म लगिस विज्ञान मेला, छात्र मन के दिखिस उत्साह। खरोरा के भरत देवांगन शासकीय उत्कृष्ट अंग्रेजी हिंदी माध्यम विद्यालय म विज्ञान मेला के आयोजन करे गिस। ए विषय म स्कूल के प्राचार्य हरीश देवांगन ह बताइन कि विज्ञान मेला के आयोजन विद्यार्थी मन म विज्ञान के प्रति रुचि पैदा करे बर करे जाथे। इही विषय म विद्यार्थी मन अपन विषय से संबंधित कतकोन किस्म के मॉडल के प्रदर्शन करिन, जेला अवइया दिन म राज्य स्तरीय विज्ञान मेला के स्पर्धा म भेजे जा सकत हे। एमा कम से कम 30 विद्यार्थी मन भाग लीन, जेमन अलग-अलग विषय म मॉडल के प्रदर्शन करिन। ए बेरा म शाला विकास समिति के अध्यक्ष अरविंद देवांगन, प्रवीण लाटा अउ हिंदी माध्यम के समस्त स्टाफ एवं विद्यार्थी मन भी मौजूद रहिन। साइंस एग्जीबिशन का आयोजन किया गया और इसमें बहुत ही उत्साह के साथ चलित और स्थिर मॉडल बनाकर लाए हमारे छात्र छात्राएं हैं, हाई स्कूल स्तर पर 9वीं से लेकर 12वीं तक और इंग्लिश मीडियम में क्लास प्राइमरी से लेकर हायर सेकेंडरी लेवल तक बच्चे हैं, वो सब लाए हैं। और एक मॉडल की जो गतिविधि है, वो नवाचारी गतिविधि होती है और नवाचार के माध्यम से हम बहुत कम लागत में कैसे अपन अच्छा निर्माण कर सकें, बहुत सारी जानकारियाँ हैं, वो समाज में अपन दे सकें, ताकि समाज का विकास हो, जल संरक्षण के माध्यम से हो, या पॉल्यूशन है, या न्यूट्रिशन से संबंधित बहुत सारी जो चीज़ें हैं, वो बच्चों के द्वारा यहाँ पर बताई गई, मॉडल के थ्रू बताया गया है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।